ए दारी के गणेश ठंडा म नाचे म ना मजा आ गे। इसना तो मैं कभू नहीं नाचे रहें, तिसना नाचे हंव ए दारी के गणेश ठंडा करई म। लेकिन गणेश भगवान चल देथे तो गांव ह पूरा सुन्ना सुन्ना लगथे यार, अच्छा नहीं लगे। लेकिन कुछ भी होय, गणेश भगवान जाथे ना जब, तो अपन भक्त मन ला कुछ ना कुछ दे के जाथे। कैसे रे टेंगना, का बात हे भाई, बड़ खुश लगत हस यार? अरे काय ला बताओं तोला मैं हा डेमचुल भाई, बड़ मजा आइस हे गा ए दारी के गणेश भगवान म नाच नाच के। अरे डीजे म नाचे म तो बड़ मजा आइस हे एकदम, जाए दे कइसे, इसना नाच तो कभू नहीं नाचे रहेन, पूरा गांव भर झूम गे रहिस हे ए साल। वैसे का बात हे डेमचुल भाई, ए दारी तो पूरा गांव के मन झूमे रहिस हे, मजा आ गे लेकिन गणेश भगवान ठंडा करे म। अरे टेंगना, इसना माहौल तो कभू नहीं देखे रहेन भाई रे। पहली बार इतने कन भीड़ भड़ाका होइस हे गणेश भगवान ठंडा करे म, त मजा आ गे लेकिन डांस करे म। त वैसे कैसे डेमचुल भाई, भौजी ला कब लावत हवस गा मइके ले? अरे पगला, ओखरेच बर तो आए हंव मैं तोर सोरे, चल तोर भौजी ला पठौनी लेहे बर जाबो। अरे डेमचुल भाई, ते बार बार कहिथस लेकिन लेगस लुगास नहीं गा, इसने कहत रहि जाथस ते हा। अरे नहीं रे, नहीं रे पगला, झूठ नहीं बोलत हंव, चल तोर भौजी ला सही म लेके आबो। त डेमचुल भाई, डेमचुल भाई, एक बात बोलों, नाराज तो नहीं होबे गा? अरे बोल ना रे पगला, काय नाराज होए के बात हे यार, बोल। डेमचुल भाई, मैं ये बात बोलत रहें गा, मोरो बर एको दुई झन सेटिंग करवा देते ना गा। साले ला अकेल्ला खाना बना बना के मोर हालत खराब हो जाथे। एको झन मोरो आ जातिस रंधैया त बन जातिस। अरे पगला, मैं कोन ला सेटिंग करवाहां तोर बर बे? गांव घर में जानो ती खोज खाज के कर डार। अरे डेमचुल भाई, तोर सारी उरी होही तेला करवा देना सेटिंग, अपन टेंगना भाई के काम ला बना देना। कैसे बीड़ू हो, कहाँ जाए के प्लानिंग बनत हे यार? चुप्पे चाप। बड़ खुश लागत हे, देखत हंव त तुमन दूनों कोई। अरे गोबरधन भाई, ए डेमचुल भाई, ए भौजी ला लेहे जावत हे पठौनी। कैसे डेमचुल भाई, इसने तैं ह गद्दारी करबे गा? निपोर अकेल्ला अकेल्ला भौजी ला लेहे जावत हस अउ हमन ला नेवता नहीं देहे हस। हमू मन ला ले जाते भौजी ला लेहे बर, त हमू मन ओकर घर ला देख के आ जातेन। अरे पगला हो, तुमन ला मना थोड़ी करे हंव मैं जाए बर, चला मोर संग म जाहा त ओमा का हे। डेमचुल भाई, डेमचुल भाई, एक बात बोलंव। अरे बोल ना रे पगला, काय बात हे तेला रे? अरे डेमचुल भाई, तोर ना ससुर ला फोन लगा के कहि दे रही, हमन तीन झन आत हन, बने अकन बरा पूड़ी ला छान के रखही। हाव, हाव ना डामर भाई, क्यों नहीं बोलहां? ले बोल देहां मैं अपन ससुर ला फोन लगा के, तैं चल तो पहिली यार। डेमचुल भाई, अउ मिर्चा के चटनी नींबू निचोए वाला बोल देबे पीसे ला। मोला अब्बड़ पसंद हे मिर्चा के चटनी ह, पूड़ी अउ भजिया म तो मजा आ जाथे खाए म रे। अरे भाई के चुप ना रे भाई रे, मोर मुंह म पानी आ जाथे इतना कन खाए पिए के नाव ला सुन के। अब लेवा चला जल्दी, टाइम झन कर, अब डेमचुल भाई के ससुरारे म जाके खाना ला खाबो। लेवा तुमन जल्दी तैयार होके आवा, मैं मोड़ म हवंव। ले त डेमचुल भाई, हमन सूट बूट लगा के आवत हन। लेवा त महूं तैयार होके आत हंव, तुमन जल्दी आहा। टेंगना भाई, टेंगना भाई, एक बात बोलंव। अरे काय बात हे डामर भाई, बोल ना गा। देख टेंगना भाई, डेमचुल भाई के ना सारी होही तेला तैं झन पटाबे, ओला मैं ह पटाहूं। कभू तैं डेमचुल भाई के सारी उआ कती लाइन मार दे ना बेटा, त मैं पटक पटक के मारहूं तोला। ले मुंह ला फार के खड़े झन रे, जल्दी तैयार होके आ, महूं जात हंव तैयार होहां। वाह रे डामर भाई, मौका म चौका मारे ल तो तोरे से सीखय। देखत हव, देखत हव संगवारी हो, एती मोर काम बनाए बर मैं ह डेमचुल भाई ला कहत हंव, त डामर भाई मोरे काम ला बिगाड़त हे। देखत हस रे टेंगना, डेमचुल भाई आज भारी खुश लगत हवय रे। अरे डामर भाई, कैसे खुश नहीं रही, बड़ दिन बाद भौजी से मिले जाथे डेमचुल भाई ह। लेकिन डेमचुल भाई, मोर काम ला बनाबे, भुलाबे झन उहां जाके। अरे पगला, तोर काय काम ला मैं बनाहां रे? ए देले, तैं डेमचुल भाई एक कन म भुला जाथस यार। इसने म मजा नी आवय, मोर बस सेटिंग करवाए ला कहे हंव, अउ काय बात ला कहिहां तोला? एक झन बुटरा आदमी कतेक दिन ला मैं खाना बना खाहां डेमचुल भाई, थोकन दया मया देखा देना गा। पक्का डामर ह तो मोर मेहनत म पानी ल फेरही, मैं तो जान डारे हंव। ले ले चला ना रे, उहां तो मैं तो सबके काम ल बना देहां, चिंता काबर करथा? डेमचुल भाई, या तोर ससुर मन ला बोले हस गा पूड़ी भजिया छाने बा? अरे वो सब कहे के जरूरत नहीं हे रे डामर, मोर ससुर मन ला। ओ मन बिन कहे कहे हमन ला खाए पिए ल दिही, देखा तो एक घा तुमन पहुंचा, सेवा पानी तो दबा के करही हमन के। बने ससुरार पाए हस डेमचुल भाई, तैं ह मोरो बर इसने खोद देना ससुरार बने सही एक ठा गा। ले ना, चल ना, चल ना डामर, उहाँ चल ता खोद दिया तुमन बा। ले चल ना डेमचुल भाई, बेरा झन करा यार, तुमन ह बेरा करत हे, ई करा बाते बात मा। हाव, हाव डेमचुल भाई, ले चला जल्दी, बेरा झन करा। लगथे संगवारी हो, मोर तो काम बनिच जाही डेमचुल भाई के, एको झन सारी होही त शादी कर ला उहें ले। डेमचुल भाई के संग म महू ले आहा। महेशमती की जय। ए गरुवा ला ढील पैरा दे, रात दिन के दिमाग खराब हो जाथे। ए डोकरी मन न थोर थार घर के कामो बूता ल उसरा के करे नी सकय। थोरको तो समझ होतिस ए डोकरी ला, महतारी बेटी न एक हवय ए मन ह। कायच ला समझाव रे मैं ह ए मन ला। पाँव परत हँव बाबू, काय करत हवस गा? आ कोन हस रे बिना मतलब के पाँव परत हस? अरे बाबू, तोर दमांद तो हँव गा, पहिली मुड़ी ल उठा के देख तो एती। अरे दमांद बाबू, तुमन कतना बेर आए हा गा? ए दे पापा, अभी तो आए हन, तैं गारी देस तेतेच बेर। अरे बेटा, मुँह ले गलती से निकल गे। ले ले पापा, काहीं नी होवय, वइसे अम्मा मन कहाँ हे गा? तोर ददा ल तो मैं कहे रहें रे डेमचुल, 2 महीना बाद भेजबे, तैं कइसे अभी ले आ गे? अरे वो का हे ना बाबू, घर के काम बूता ला बाबू करत हे, त अम्मा के हाथ बटाही कहिके ना मैं लेहे आए हँव मैं ह पारो ला। त अभी तो हमरे घर के काम बूता पूरे हे रे बेटा, त बिदा करत हमन ला भी नी बने। अरे कोन हे डोकरा, काकर बर बड़बड़ावत हवस? अरे डेमचुल बाबू, तैं ह, तैं कतना बेर आ गे गा? ए दे अम्मा, अभीच्चे आए हँव। पानी उनी दिस हे डोकरा तुमन ला? कति के पानी ला दहा रे डोकरी, घर में एको बूंद पानी नइ हे। अरे हौड़ा म तो भर के लाइस हे नोनी हा। ए मोर सुरता नइ आत रहिस हे, वो पानी हवय तेला तो मैं भुला गे रहें, घर में एको बूंद पानी नइ हे कहत रहें। तोर ना डोकरा बनेच के हो जाथे रात दिन के। बाबू मन कतना दिन म आए, पानी उनी देता तो इसने प्यासे खड़े हवय, कुछ बोलतो नइ हे। त कहाँ ले बोलहूँ रे भाई, अचानक से आ जही तेला मैं हा। साले ला 2 महीना के पहिली के अवइया अभी ले आ गे। टेंगना भाई, अइसे लगथे ये डोकरा ह ना अच्छा छोलान छोलही डेमचुल भाई ला। बने हे, बने हे, निपोर तहीं ह करबे इहाँ के टूरी ला शादी, मैं तो नइ करंव। अबे, अबे, चुप न रे डामर, डोकरा सुन लिही त 12 बजा दिही, पहिले ओकर तेवर ला देखत हस डोकरा के। देखत हँव, देखत हँव बेटा, अउ सुनत भी हँव। त वइसे डोकरा तुमन जाके चाउर ला कुटवा के आ जाता, दमांद बाबू मन बर खाना उना बना देते। अरे मिल ह तो बंद हे रे, कति ले कुटवाहाँ, लाइनो ह कटे हवय, साले ला शाम के आही त कुटही धान ह। काय ला खाही दमांद बाबू मन, इसने बिचारा मन भूखे प्यासे आए हे। अरे डोकरी, मैं ये कहत रहें, वो कुकुर जुठारे न आटा तीला रोटी बना के खवा देते दमांद बाबू मन ला। वाह, तुहू मन कइसे बात करथा जी, कुकुर जुठारे ते आटा ला दमांद बाबू मन ला खवाइन। अरे मैं ह देखेंव कुकुर ऊपरे ऊपर ला जुठारे, तरी ल थोरी जुठारे, अंगाकर रोटी बना के खवा दे, खा लिही, काहीं नइ होय दमांद बाबू मन। अरे सारा डोकरा, कुकुर जूठा रोटी ल खवाबे हमन ला। ए टेंगना भाई, डेमचुल भाई बोला रही बहुत सेवा पानी करही। ए दे दिखत हवय निपोर, कुकुर जूठा आटा के रोटी खवाही हमन ला। कर दाई ले के इसना डोकरा न मैं टेटवा ल धर के दबा दहा। अरे चुपा न यार, तुमन डोकरा सुन लिही त एकर बवाल कर दिही। अरे लेवा तो दमांद बाबू हो, मैं रोटी बना के लावत हँव, तुमन खा लिहा। अउ ले ना अम्मा, बना के ला, खा लेबो, अब काय करबो। वइसे दमांद बाबू अचानक से आ गया तुमन, हमन कुछु तैयारी ला करे नइ हन। अउ धान कुटवाए बर रखे रहेन त उहू ह तो लाइन ह कटे त कति ले धान ला कुटवाबो। ले दमांद बाबू हो, नाराज झन होहा, ओ रोटी बना के लाहिन ती ला खा लिहा नान नान। लेवा बइठा तुमन, मैं आवत हँव बाथरूम कोती ले। वाह रे डेमचुल भाई, बने ससुराल ला पाए हवस निपोर। कुकुर जूठा के आटा के हमन रोटी खाए आए हवन इहाँ। अरे चुपा न यार, एक तो डोकरा मोर दिमाग ला चाट दे हवय। निपोर चाटे हे दिमाग ला, उहाँ बड़े बड़े फेंकत रहे। मोर ससुर पूड़ी खवाही, भजिया खवाही, खवा डरिस हे दिखत हवय। कुकुर जूठा के आटा के रोटी ला खाए आए हन निपोर। ए डोकरा मोर गांव म आए तेकर दाई लेके बताहे डोकरा ला। ए न रे डामर भाई, भाई के चुप रे यार, काय होही? डोकरा ह ना डामर भाई, मोर गांव म आही ना तेकर टोंटा के आत ले बोजवाहा, बाप पुरखा म देखे नइ होतिस ना। मैं तो एकर मुंह म ठेसहा जबरदस्ती रे, तैं देखत तो रहिबे। मैं का जानत रहें भाई रे, डोकरा कुकुर जूठा के आटा के रोटी ला हमन ला खवाही। आउ फेंक फेंक, बने ससुराल ला पाए हवा डेमचुल भाई तैं हा। निपोर, मैं तो नइ रुकंव इहाँ, तोला रहना हे त रही रे टेंगना, मैं तो जात हंव घर निपोर। कुकुर जूठा रोटी ला थोरी खाए आए हंव मैं हा। नहीं रे डामर, अइसना झन कर यार, रुक जावा यार, मोर बेइज्जती हो जाही। काही होय, अब मैं नइ रुकंव, मैं कुकुर जूठा रोटी ला थोरी खाए आए हंव इहाँ मैं हा। मैं तो चले रे भइया, तोला रुकना हे त रुक रे टेंगना। अरे डेमचुल भाई, तैं रुक, मैं जावत हंव, महूं नइ रहंव। धो के ले आबे रे। रानो सुतन दे थोकन। ढेमचुल, ए ढेमचुल, जा ना रे बेटा, बेरा झन कर रे, बरा उरा बनाना हे, जल्दी ले आबे दार ला धो के। अरे जा ना रे, तलाव ले दार ला धो के ले आबे रे, फिर तोर ददा आही त गारी दिही मोला। अरे देवी माता, थोर थार सुतन दे दे करा वो चैन से। रात के मच्छर के मारे सुते नइ पाए हंव, कम से कम अभी तो सुतन दे दे वो देवी माता। फूलमती ला भेज दे ना, तरिया ले धो के ले आही दार ला। जब देखा तब मोरे पीछू परे रहिथा निपोर तुमन हा सबो कोई। अरे जा ना रे ढेमचुल, तोर ददा आही त मोर 12 ला बजा के रख दिही। ए हे रे साले ला, थोर थार तुम सुतन दे दे करा, रात भर मच्छर के मारे मैं सुते नइ पाए हंव। आन दे रे भड़वा, नइ तो तोर ददा ला त मैं बतावत हंव। जेत्ता तोर नौटंकी हे ना बेटा, तेत्ता ल निकालही आज तोर ददा हा। एकरे सेती मारथे रोगहा, नइ तो तोर ददा हा तोला। ए, मैं तो मजाक करत रहेंव मोर दाई, तहूं हा वो झटकन बाद म ददा कती बात ला ले जाथस। अब कहाँ गे रे ढेमचुल बेटा, तोर जम्मो नींद भाग गे अपन ददा के नाम सुन के। अरे नाही नाही अम्मा, मैं सोचेंव ले दार ला धो के ले आथंव। ए त जा, तोर डोकरी दाई ह तलाव ले गे हे, दार ला धो के ले आहा। अउ जल्दी आहा, बेरा झन करिहा, तब तक मैं पूड़ी वाला छान के रखत हंव। हाव हाव मोर दाई, अउ कुछु थोड़ी लाय बर हवय, तिहू ला बता दे रही। नहीं रे, कुछु नहीं अउ लाय बर, जा दार ला डोकरी दाई ह धो डारे होही तोर, लेके आ जाबे। ए मैं पूड़ी ला छानत हंव, तैं ह चल देबे। अब काय करबे रे भैया, घर के काम बुता ला करबे नहीं त बनय नहीं। सुना तो जी। तोर काय खंगे रे फूलमती, तिहू ला बता डर। अरे जावा ना जी, दार ला जल्दी धो के ले आहा, अम्मा ह कहिस हवय। सारा नहीं तो अम्मा तो आंख उठा के चल दिस मोला, अउ काय दिमाग चाटे बर आय हवस तैं हा? तोला एत्ते के जल्दी हवय त जा तैं धो के ले आ, पूरा दिमाग चाट के रख दे रहिथस। वइसे अम्मा गारी कोन ला देत रहिस हे जी? वाह रे सारा नहीं तो अपन डउका ला गारी खात देख के हांसी आवत हे तोला। तोर सही कुटही डउकी नहीं देखे हंव रे मैं हा। अपन डउका ला गारी खात देखत त बत्तीसी देखात हे सारा नहीं तो। निकल बे करा ले। त गलती करहा त गारी नहीं खा त का मिठाई खा जी, तुहू मन कइसे बात करथा? तैं निकलथा धन नहीं रे करा ले। ए जाकारो के घर म घुसरे घुसरे दिन कट जाथे, लेकिन एला नहीं ले झोंगे बा। अच्छा महतारी पाए हंव, बाहू ला तो कुछु बोलना ही नहीं हे, पूरा बेटा ऊपर सब बोझा ला गिरा देथे। अरे जा ना रे ढेमचुल, बेरा झन कर रे। अरे जात तो हंव मोर माता। तोर पाँव म कांटा गड़ जाही अड़बड़, तोला वो पिरोही तैं धीरे धीरे रे, तोरी तैं। घर म रहिबे त सारा डौकी पूरा दिमाग ला चाट के रख देथे निपोर। घर के पूरा डौकी वाला काम ला तो मोला करवाथे। साले ला संगी उंगी मन जानही ना त मोर मजाक उड़ाही, डौकी वाला काम ला करत हस कहिके। अरे ढेमचुल भाई, का होगे गा तोला, काबर बड़बड़ासी आय हवय गा? दद्दा, ए डामर सुंदारी सही त पूरा गांव भर म फैला दिही, एकर सही पोकलहा नइ हे निपोर गांव म। अरे का होगे ढेमचुल भाई तोला गा, बड़ टेंशन म लागत हवस। अरे कुछु बात नोहे डामर भाई, ये दे डोकरी दाई ह दार ला धोए गे हे, त मैं दार ला लेहे जावत हंव तरिया कोती। चल ना रे डामर, तहूं ह जाबे ता। ले ना ढेमचुल भाई, तैं ह जा, मोला एक कन काम हे गा घर म। वइसे ढेमचुल भाई, बरा बनही त एको दू ठा मोरो बर पहुंचा देबे तो यार, मिर्चा चटनी के साथ में। साले ला बड़ दिन होगे, बरा मैं खाएच नइ हंव। आज खा लूं तुंहर का पितर मानत हे ता। अरे साले जी छुट्टा नहीं तो, चल दार धोए बर कहत हंव त जाए के जांगर नहीं अउ बरा पहुंचा देबे कहत हवस। बड़ा आहे बरा खाए वाला। मैं तोर नौकर उकर नहीं लगे हंव, मैं नहीं पहुंचांव बरा उरा, खाना होही त घर म आके खा लेबे। एक कन रेंग के पहुंचा देबे ना ढेमचुल भाई, बरा मोरो घर म गा खा लूं त काय हो जाही। नहीं नहीं, मैं नहीं पहुंचांव। निपोर, एक तो घर के मन दिमाग ला खराब कर देथे, अब तैं बरा पहुंचा कहत हस। ले ना, ले ना यार, चेपटी ला के रखा, तैं पहुंचा देबे त चेपटी पिया दहूं तहूं ले एको ठा। त सही कहत हवस डामर, चेपटी लाबे रे। हाव, हाव, ढेमचुल भाई, चेपटी लाहां, बरा लेके आबे तैं चार पांच ठा, त दूनों के मारबो चेपटी बरा के साथ में। चल भाग बे, दारू के लालच देथस निपोर, कभू पियाय हवस तैं दारू, कंजूस निपोर आदमी। पैसा रही त तो पियाहां ढेमचुल भाई, तहूं ह कइसे बात करथस यार? अभी मोदी सरकार ह बैंक अकाउंट म 200 रुपया भेजे हे, ओकरे जात हंव 100 रुपया के लाहां दू ठा चेपटी कहिके सोचत हंव। निपोर सोचत हस, तोर थैली ले तो फुट्टी कौड़ी निकला नहीं हे, बड़ा आज चेपटी पियाने वाला। बरा खाए के लालच म निपोर एक से एक झूठ बोलत हवस तैं हा। देख रे डामर, बरा खाना होही त घर म आके खा लेबे, मैं पहुंचाऊं उचाऊं नहीं। ले त ढेमचुल भाई, मैं तोर घरे ले आके मैं बरा ले आहां अउ चेपटी ला अकेल्ला पीहां निपोर, तैं ह कहां मोर बात के विश्वास करबे? अब तैं ह नहीं पीबे त टेंगना ला बलाहां, ओकरे दूनो पीबो हमन ह। अरे डामर, मैं तो मजाक करत रहेंव भाई रे। ले तैं दारू लाके रखबे, मैं बरा लेके आहूं। ले त ढेमचुल भाई, मैं ह ना जात हंव चेपटी लेहे, अउ तैं ह ना जल्दी बरा लेके आबे। ले त रे डामर, मैं जात हंव जल्दी दार ला लेहे ला, ओती बेरा होवत हवय। फेर डोकरी दाई ह गारी दहा नहीं पहुंचाहां त। हाव, हाव, डेमचुल भाई, ले जा त तैं ह, महूँ ह जावत हों चेपटी लेके, यहाँ त पीबो दूनों के बइठ के। हर दिन बरा के साथ म दारू पिए ला मिलही, मजे च आ जही रे आज हमन ला तो। मैं ह आज दबा के पीहँव साले ला दारू ला। हर दिन बाद मिलत हवय, मजा आ जही आज तो पिए म। जात हों, जात हों रे भैया, महूँ लेके आ जात हों जल्दी। ए रोगहा दुकान वाला मन न एक से एक मिलावट करे ला सीख गे हे, पूरा दार मन पालिश चढ़े हवय। धोत धोत पूरा दिमाग खराब हो गे, लेकिन निकलत नइ हे छिलका ह। कइसना दार ला लाए हे रोगहा डेमचुल के ददा ह। एक तो डोकरी ढाकरी आदमी निपोर एक एक गंजी दार ला धरा दे इहू मन ह। रा रे ददा, थोकन कनिहा ला सिधिया लेथों, तहाँ धोहाँ दार ला। आय रे ददा, एत्ता कन दार तो अपन बाप पुरखा म नइ धोएंव, तेत्ता कन दार ला धोए बर भेजे हवय ए मन ह। बाप पुरखा म साले ला खाए नइ हे का बरा, ए मन ह एत्ता कन दार धोवाथे। दार धोवाथे ठीक करथे, मिलावटी वाला दार ला काबर लाए हवय? सस्ता पाके लाइस होही रोगहा नी तो ह दार ला। मोर तो मरना होवत हे, आज जान दे घर म तहाँ बताहाँ भड़ुआ ला। अरे ददा, जल्दी धो देथंव दार ला, फिर टाइम होवत हे। हाय, दार ह धोवाइस हे, अब एला लेगंव डेमचुल, कतना बेर आही रे, नइ दिखत हवय। ए कोन रोवत हवय रे? अरे का होगे रे डेमचुल बेटा, काबर रोवत हवस तैं ह रे? अरे काय ला बताओं डोकरी दाई, ददा ह पूरा न तेंदू के तुतारी में निपोर मारे हवय कनिहा के जुड़ाने ला। साले ले एक कनी काम ला नइ करबे न त अति मारथे, मैं घर में नइ रहूं डोकरी दाई, जात हों। ए भड़वा नी तो ह ना लइका ला बिना मतलब के मारत रहिथे। नहीं डेमचुल बेटा, अपन डोकरी दाई ला छोड़ के झन जा रे घर ले। ए डोकरी दाई, तैं ह तो समझथस मोला, बाकी घर में कोई नइ समझे डोकरी दाई। ना मारिस हे डोकरी दाई ददा ह मोला। ए हे मोर बेटा ला रे पूरा मार डारे भड़ुआ नी तो ला, आज घर में पहुंचन दे त हम बतात हों मैं ह एला। तैं कत्ता अच्छा हवस डोकरी दाई, तोरे वजह से मैं घर में रहि जात हों, नहीं तो मैं घर में रहिते नहीं। ले ले रे डेमचुल बेटा, भइगे चुप रे, झन रो। काय करबे डोकरी दाई, ये घर में कुछ इज्जत नहीं है साले ला, इसने घर में का करहा रहि के। नाही नाही डेमचुल बेटा, इसने झन गोठिया रे, तैं चल देबे त मैं कोन ला रोटी खवाहूं रे बना के। बस तोरे बस सोच के डोकरी दाई, ये घर में रुक जात हों, नहीं तो ये घर में रहिते नहीं मैं ह। घर में तो मोर ले ज्यादा डोकरी दाई कुकुर के इज्जत हवय। ओहो, मोर लइका ला पूरा मार डारे हे रे भड़ुआ नी तो, आज घर में पहुंचन दे त हम बतात हों। डोकरी दाई एतना मारे, मैं तो दार ला उठा के लेगे नइ सकंव, एकदम पिराथे कनिहा निपोर। ले ले डेमचुल बेटा, मैं ले जाहाँ रे, ओ दार के टेंशन झन ले तैं ह। घर भर में पहुंचंव त बतात हों, भड़ुआ नी तो लइका ला पूरा मारिच डारे हवय। चल डोकरी दाई, दार ला लेके आ, बाबू ला मोर नाव झन लेबे, वो धरे बर कहिस हे कि नहीं तो फिर मारही। नहीं नहीं मोर दुलरवा डेमचुल बेटा, नइ लों रे, चल तो ए भड़ुआ नी तो मैं बतावत हों, भइगे चुप चुप। तैं कत्ता अच्छा हवस डोकरी दाई, तोरे वजह से घर में मैं रहि जात हों वो। नहीं रे डेमचुल बेटा, घर ला छोड़ के जाए के नाव झन ले कर तैं ह बेटा, मैं काकर बचिहा रे। तैं कत्ता अच्छा हवस वो। ददा, पूरा मोर बेटा ला भड़ुआ नी तो मारिच डारे हवय रे। ले चल डोकरी दाई, चल भइगे। ए ना डोकरी दाई, बो ना वो भइगे वो, बेरा झन कर। हव, हव रे डेमचुल बेटा, बोहत हों दार ला। लेकिन तैं घर ला छोड़ के जाए के नाव झन ले कर डेमचुल बेटा, अच्छा नइ लगे मोला। हव, हव डोकरी दाई, नइ लों घर ला छोड़ के जाए के नाव। ए भड़ुआ नी तो ला घर में पहुंचन दे त बतात हों, पूरा लइका ला मार मार के हालत खराब कर दे हवय एकर। ले चल ना डोकरी दाई, बेरा झन कर वो, नहीं तो ददा फिर मारही मोला। ए चल चल डेमचुल बेटा, ए भड़ुआ नी तो मैं बतावत हों घर में पहुंच के, पूरा लइका ला मोर ना मार डारे हवय। हव, हव, चल डोकरी दाई, तैं कत्ता अच्छा हवस वो, तोर मुंह ला देख के रहि जात हों घर में, नहीं तो नइ रहितेंव घर में मैं। अरे डेमचुल बेटा, घर ला छोड़ के झन जाबे रे तैं ह, नहीं तो मोर का होही? नइ जांव, नइ जांव डोकरी दाई, मैं तोला देख के रहिहां वो। तैं काबर टेंशन लेवत हस, ले ले तैं चल। ए डेमचुल, का चीज हे ना, अब पता चलही ए मोर ददा ला। निपोर बड़े बड़े भाषण मारत रहिथे मोर से। अब पिटाई पड़ही डोकरी दाई के ना, त मजा आही महू ला देख के।